जिते मुंहिंजो नालो मोहम्मद उर्स आहे। मां ज़ात जो मलाह ऐं आमिरी जे सरज़मीन जे ख़ाक मां पैदा थियल आमिरी जो रहवासी आहियां। मूंखे पंहिंजे उस्ताद जे हिकु लिखियल किताब तां पंहिंजे ॻोठ जे तहज़ीबी ऐं पुराणी यादगिरियूं दड़े जे बारे में कुझु सबक़ु मिलियो। सो मूं दिलि में सोचियो त मां इहो सबक़ु पंहिंजे मौज़ूद शख़्सियतुनि जे अॻियां दड़े जे बारे में पेश कयां। बिस्मिल्लाह, जेको मां हींअर तव्हांजे साम्हूं पढ़ां थो ऐं उमेदु आहे त असांजे हिन तहज़ीबी दड़े जे बारे में तव्हांखे जेका ॼाण मुंहिंजे उस्ताद खे हुई, जेका मूं वटि पहुती आहे, सा इंशाअल्लाह तव्हांखे मिलंदी। सिंध माथिरीअ जे तहज़ीब जो मगर हज़ारे साल पुराणी आहे। क़दीम आसार ॿुधाइनि था त नील ऐं दजला खां पोइ हज़ारे साल अॻु सिंध माथिरीअ जा माण्हू तहज़ीबी हुआ। आमिरी कोट ॾिजी ऐं मोहन जे दड़े जे तहज़ीब ऐं उन हक़ीक़त जो उहिञाण आहे त कोट ॾिजी ऐं मोहन जे दड़े जी तहज़ीब जे शाहिदीअ जे बावजूदु तारीख़ी नवेस तारीख़ी रक़म करण में सच ऐं सदाकत खां मुंहुं मोड़े तहसुब वारो रवैयो अख़्तियार बि कयो आहे। उहो ई सबबु आहे जो असांखे हक़ीक़ी तारीख़ हासिलु करे नथी सघी आहे। हीउ फ़र्ज़ु बि हाणे असां ते आइदु थिए थो त हासिलु थियल तारीख़ी हक़ीक़तुनि खे परखण लाइ सच ऐं कूड़ खे चिटो करे साइंसी अंदाज़ में पंहिंजो हक़ीक़ी अमल जारी रखूं। सिंधु माथिरीअ जे सीतामाई किताब में लिखियो आहे त दुनिया जूं सभु तहज़ीबूं दरियाहनि जे माथिरियुनि में पैदा थियूं आहिनि। वॾियूं वेझूं आहिनि। नील नदीअ जे माथिरीअ जी तहज़ीब या दजला ऐं फ़राख़त जे माथिरियुनि जूं तहज़ीबूं तोड़े ॾाखिणियुनि ईराननि जे कारनि दरियाहनि जी तहज़ीब आहे। सभु दरियाही माथिरियुनि जूं तहज़ीबूं आहिनि। अहिड़ी तरह सिंधु दरिया जे माथिरीअ जी तहज़ीब में पिणु इहो आहे त सभु सलाहियतूं हुयूं जेके कंहिं वॾी तहज़ीब खे जनमु ॾेई सघनि। महराण जी माथिरीअ में दफ़न थियल सुधरियल ज़िंदगीअ जा उहिञाण मोहन जो दड़ो कोट ॾिजी ऐं आमिरीअ जे दड़नि खोटाईअ बैदि ज़ाहिर थी चुका आहिनि। मिस्टर N.A.G. महतार 1931 ऐं 1927 जे विच धारे छाहूं जो दड़ो ग़ाज़ी शाह ओहलरी ऐं अली मुराद जेकर ऐं आमिरी जे दड़नि जी खोटाई कराई ऐं महराण जे दफ़न थियल तहज़ीबुनि खे मनज़र आम ते आंदो। आमिरी जो दड़ो बाक़ी ॿियनि दड़नि खां उन करे बि अहमियत हासिलु करे वरिती जो हिन दफ़न थियल शहर जी तहज़ीब ऐं मोहन जे दड़े कोट ॾिघी ऐं तहज़ीब सां मुशाबत रखंदड़ आहे। आमिरी जो दड़ो सिंधु दरिया जी ओलह तरफ़ मोहन जे दड़े खां अटुकल 85 मील ॾखण में आहे। हीउ फिटल शहर छाहूं जे दड़े खां 25 मील परे आहे। ओलह तरफ़ आमिरी जे ॻोठ वटि दरियाफ़त कयो वियो आहे ऐं उन्हीअ मुनासिबत सां हिन दड़े खे आमिरी जो दड़ो सॾियो वञे थो। असांजे उस्ताद मंठार मलाह लिखियो आहे त ओलह में लकीअ जे जबलनि जूं क़तारूं हिन शहर जे तमामु वेझो आहिनि ऐं अची पवनि थियूं। हिननि जबलनि में 3 दुनिया जा अज़ीम ऐं क़दीम ऐं किलो रनी कोट जो आख़िरी छेड़ो आमिरी जे साम्हूं ख़तमु थिए थो। रनी कोट जे उन्हीअ दीवार जो हिकु दरवाज़ो आमिरी जे साम्हूं आमिरी जे गेट जे नाले सां मशहूरु आहे। हीउ शहर बि मोहन जे दड़े ऐं रनी कोट ॾिघीअ वारे तहज़ीब जो सिलसिलो लॻे थो ऐं लॻभॻि इन मुदत खे ज़ाहिर करे थो त खोटाईअ मां मोहन जे दड़े जी साॻी तहज़ीब जा आसार ऐं मिलिया आहिनि। वधीक असांजो उस्ताद साईं जो मंठार मलाह लिखे थो त खोटाईअ बैदि बलूचिस्तान जी तहज़ीब जा निशान हेठायूं तह मां ऐं पिणु लधो विया आहिनि। ज़ाहिर थिए थो त हिते बलूचिस्तान जे ओलह जे मुल्कनि जे माण्हुनि जी अचु वञु पिणु रही आहे। हीउ शहर कीअं तबाह थियो ऐं उन बाबति का बि तसलीअ बख़्श ॼाण हासिलु न थी आहे।
पर ख़्यालु करे सघिजे थो त रनी कोट जी तइमीरात खां पहिरीं उन ई लंघी ईंदड़ तातारी हमला आवारनि जे उजाड़ जो सबबु मुकमल हुजे। साॻीअ तरह हिन शहर जे असुलु नाले जी सुध बि हासिलु थी न सघी आहे। अलबत्ता हिन फिटल शहर जे भरिसां मौजूदह ॻोठु आमिरी जे नाले सां सॼो वञे थो ऐं आमिरी नालो कीअं पियो उन बाबति बि असांजे उस्ताद मंठार मलाह चङीअ रीति मुकमल तहक़ीक़ थी नाहे सघी। मूं जॾहिं आमिरी जे नाले बाबति तहक़ीक़ शुरू कई त मूंखे किताबनि जे अभ्यास मंझां कुझु पतो हिन तरह पियो। अल कलाम जे मुसनफ़ जो बयानु मुताबिक़ आहे त जेको बयानु हिते जीअं आहे तीअं ई रक़म करियां थो, मगर कुझु ॻाल्हियुनि सां इख़्तिलाफ़ पिणु रखां थो। जंहिं लाइ असांजे उस्ताद मंठार अली मलाह वज़ाहत कई आहे त तहफ़ुज़ुल कलाम जो मुसनफ़ लिखे थो त जीअं त असांजे उस्ताद जी तहक़ीक़ मुताबिक़ जेको आहे सो मुसनफ़ लिखे थो त छुटो आमरानी नाले सिंध जे राय घिराणे जो अमीर हो ऐं राजा दीवारा जे सौटनि मंझां हो। दलू राय पंहिंजे ज़ुल्म ऐं सतम राणीअ में हिकु ज़बरदस्त मशहूरु माण्हू हो। हिन जे ज़ुल्मनि सबबु जॾहिं अनूर अरोड़ जो शहर वीरान थी वियो तॾहिं ब्राह्मण आबाद में अची रहियो ऐं उते बि संदसि ज़ालमाना कारवायूं बि दस्तूर जारी रहियूं। छुटो फितरती तौरु नेक तबियत जो इंसानु हो। उन वक़्तु अब्बासी ख़ानदान जे गवर्नर जी सिंध ते हुकूमत हुई, जंहिं करे हू इस्लामी अक़ीदा सिखी ॻुझ ॻोह में मुस्लमान थी रहियो हो ऐं खेसि संदसि अज़ीज़नि जॾहिं शादीअ लाइ अरोड़ आंदो तॾहिं इनकार कयई छाकाणि त हू हिंदू धर्म खां बेज़ार थी चुको हो ऐं जंहिं ते किन माण्हुनि थोक तौरु चयुसि त उहो शायदि अरब मुल्क मां वञी अरब औरत परिणजंदो। चवनि था त हू उन ज़माने में हज जे इरादे सां रवानो थी वियो। जॾहिं हिकु मके मौज़म में पहुतो तॾहिं हिकु ॿुढी औरत खे ॾिठई जा दुकान ते क़ुरान शरीफ़ जी तिलावत करे रही हुई ऐं बीही ॿुधणु लॻो। माईअ चयुसि त बाबा छो बीठो आहीं? चयई त क़ुरान जी क़राअत ॿुधण लाइ जेकॾहिं अहसान फ़रमाए मूंखे क़ुरान जी क़राअत सेखारी त गोलो थी रहंदुसि। माईअ चयो त मुंहिंजी उस्ताद बि मुंहिंजी धीउ आहे ऐं हूअ पर्दा नशीन आहे। तूं जेकॾहिं ज़नानो लिबास ढके ख़ामोश हली संदसि दर्स में शरीक थी त आख़िर चिटो उन्हीअ तरह क़राअत जे दर्स में पहुची वियो। चवनि था त उन्हीअ छोकिरीअ खे इल्मु नजूम बि महारत हुई, जंहिंखे नजूमुल ज़ांचा मां मालूम थियो त संदसि शादी सिंध जे रहाकू मर्द सां थींदी, जंहिं खां पोइ छुटे सां संदसि शादी कराई वई। उन खां पोइ छुटो पंहिंजे उन बीबीअ समेत जंहिंजो नालो फ़ातिमा हो ऐं सिंध में वापसि वठी आयो। असांजो उस्ताद मंठार मला वधीक लिखे थो त दिलोरा जे शहर ब्राह्मण आबाद में पहुचण खां पोइ दिलो राय ज़ोर आंदो त छुटे जे ज़ाल फ़ातिमा संदसि हवाले कई वञे, छाकाणि त हिन नामर्द जो रवाजु हो त नई कुंवार पहिरियां ई संदसि हवाले थींदी हुई, मगर छुटे इनकार कयो। हिन खे वाज़ ऐं नसीहत करणु लॻो, मगर दिलो राय बाज़ न आयो ऐं आख़िर हिकु ॾींहुं घर में घिड़ी पियो, मगर छुटो बर वक़्तु पहुची पंहिंजे ज़ाल खे पाण सां वठी शहर छॾे हलियो वियो। बिदादत कयई त हीउ शहर ग़र्क़ थी वेंदो, जो आख़िर ईअं थियो। हीउ शहर 3 ॾींहंनि अंदरि ज़िलज़िले में बर्बाद थी वियो ऐं तहफ़ुज़ुल कलाम जो हवालो पिणु रिवायत में आहे
त छुटो दिलोराय जे ज़ालिमनि खां बगदाद जे ख़लीफ़े वटि चौथीं सदी हिजरीअ ॾांहुं धारे दांह खणी वियो, जंहिंसां सैयद अली मकी गॾिजी सिंध में आयो ऐं दिलोराय जे शहर बहरमन आबाद कुदरती तरह बर्बाद थी वियो। दीवारे उन खां पोइ सेवण में अची रहियो ऐं पंहिंजी हिकु नियाणी जी शादी सैयद अली मकी शाह सां करायईं, जंहिं मां लकियारी सैयदनि जो ख़ानदान सिंध में वधियो ऐं पखिड़ियो आहे। छुटो अमरानी हक़ीक़त में दिलोराय जे माइती भाउ हो ऐं संदसि वालिद जो नालो आमरा हो, जंहिं करे हिन खे आमरानी जी लिस्ट में तलफ़ुज़ कराम जे कलम नवास लिखे थो त मूं पहिरियों बि लिखियो आहे त असांखे तारीख़ ते नज़रसानी करणु घुरिजे, छाकाणि त तारीख़ नवीस सिंधी माण्हुनि ऐं ख़ासि तरह सिंध जे राजाउनि जे तमामु ख़राब लफ़्ज़नि में नुमाइंदा पाई आहे। कॾहिं कॾहिं राजा ॾाहिर जी भेण सां शादी कराई वई आहे त कॾहिं दिलोराय जे तहमतुल हटाई वठी आहे। किथे त अहिड़ियूं ॻाल्हियूं बि बयानु थियल पढ़ियूं वेंदियूं आहिनि जिन जो अकुल बि तस्लीम करण लाइ तयारु नाहे। हूंदो राजा ॾाहिर ऐं दिलोराय ॿिन्ही जो तालुक़ु हिंदू मज़हब सां हो ऐं हिंदू मज़हब वटि ऐं रिश्ते ऐं क़तई शादीअ जाइज़ नाहे। राजा ॾाहिर भेण सां शादीअ जो छो कंदो? मुसनफ़ चिटो अमरानी खे राय घराणे जो अमीर सॼो आहे। हीअ ॻाल्हि बि मञण जहिड़ी नाहे, छाकाणि त छुटो अमरानी अमीर ऐं राय घराणे जो फ़र्द हुजे हा त संदसि नाले में राय लफ़्ज़ जो इज़ाफ़ो हुअणु घुरिबो हो। तंहिं करे नाले मझां ई लॻे थो त छुटो राय घराणे जो अमीर न हो ऐं न वरी दिलोराय जो माइतेलो भाउ हो, बल्कि हू हिकु आम ऐं नेक तबिअ इंसानु हो जेको इस्लाम जे ख़ूबियुनि खां मुतासिर थी मुसलमान थियो। असांजो उस्ताद मंठारमला वधीक लिखे थो, मुसनफ़ लिखे थो त छुटो आमराईअ जे बारानीअ सां बरहमन आबाद बर्बाद थी वियो ऐं उहो बि लॻे थो त शहर वीरान थियण खां पोइ दिलोराय सेवण में अची रहियो ऐं सैयद अली मकीअ खे पंहिंजी नियाणीअ जो संग ॾिनो, जंहिं मां सिंध में लकियारी सैयदनि जो ख़ानदान वधियो ऐं पखिड़ियो। हैरत जी हीअ ॻाल्हि आहे त पारानी में शहर जे बर्बाद थियो, मगर ज़ालिम राजा ज़िंदह बची वियो। जॾहिं त मज़लूम रैयत मारिजी वई ऐं हिकु ज़ालिम राजा इस्लाम जो दुश्मन बि हुजे ऐं मुसलमान खे धीउ जो संग बि ॾिए, हीअ ॻाल्हि बि मञण में कान थी अचे। हक़ीक़त इन जी बिल्कुलु बरअक्स आहे त सैयद अली मकीअ खे नियाणी ऐं दिलोराय बल्कि छुटे आमरानीअ ॾिनी हुई, जंहिं मझां जेको औलाद पैदा थियो उन मां जेके लकीअ में अची रहिया से लकियारी सैयद सॾिजण लॻा ऐं उन्हनि लकियारियुनि सैयदनि मझां कुझु लॾे अची मौजूदु आमिर जे हंधि आबाद थिया। तिन खे आमरानी सैयद या आमरा सैयद सॾियो वियो ऐं छुटे आमरानीअ जे वालिद जो नालो आमरा हो, तंहिं करे आमरा मां आमिरी ॻोठ जो नालो पियो। लकियारी सैयदनि जो ख़ानदान अॼु बि ॻोठ आमिरीअ में मुक़ीम आहे। नामयार मुसवर ज़फ़र काज़मी जो तालुक़ बि आमिरी शहर सां हो। आमिरी जो फिटल शहर जो असुलु नालो छा हो उन बाबति अञा बि कुझु नथो चई सघिजे। आमिरी जे दड़े ते तमामु घटि तहक़ीक़ाती कमु थियो आहे। ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त सिंध जे हिन तहज़ीब याफ़्ता शहर ते वधीक तहक़ीक़ करे सिंधू माथिरीअ जे सप्तान खे दुनिया में रोशन करे वञे, छाकाणि त हिन क़दीमी माॻ ऐं मकान न रुॻो असांजे माज़ीअ जी शानदार तहज़ीब ऐं तमदन जी इलामत आहे, पर असांजे मुस्तक़बिल जे तरक़ी ऐं ख़ुशहालीअ जो गसु ॾियनि था।
अच्छा साईं हिन किताब ही हक़ीक़त हेठियुनि किताबनि मां असांजो उस्ताद वरिती सिंधू माथरी जी सिफ्ता मोहम्मद इदरीस सदीकी ऐं ॿियो आहे तहफ़तुल कलाम अली शेर ऐं टियों किताबु आहे ज़िकरतुल मज़हबुल सैयद मौलादीन मोहम्मद वफ़ाई ऐं चोथों सिंधी सकाफ़त डॉक्टर नबी बख़्श बलोच साहिबु ऐं पंजों आहे जनम गुज़ारिम जिन मां जिन सां GM सैद जो लिखियलु। ऐं शुक्रगुज़ार आहियां जिन ॿुधंदड़नि मुंहिंजे हिन चंद अल्फाज़नि खे पंहिंजे ज़ौक़ ऐं शौक़ सां ॿुधी असांजे ॻोठ जे नाले खे ऐं असांजे आमिरी दर खे परखण जी कोशिशि कई।